ना भैया, तुम्हार करनी की बाई कहाँ है? अंदर है। काहे बर आए हस? बैठे ला आए हँव भैया। बैठे ला आए नहीं यार, बैठे मोर बारे से चर्चा करत होही। सुनही तो। ए ओ बहनी, तोर डौका काहे नहीं काहे लगावत हे, ज्यादा गोरी दिखत हे अब। कस के गोरी नहीं दिखही वो, दूध जो पियात हँव रोज। गलत मत समझबे वो, कुत्ता के दूध आय पियात हँव रोज, तय गोर दिखथे। दिखा दे अपन असली चेहरा ला। मोला रोज दिन लगत रहे कि गाय के दूध पियात, मोला कहे कि मोला पता नहीं रहा कि तैं मोला कुत्ता के दूध पियात हस। धर्म पत्नी होय के मोर